भैया ये जमाना जुग के देख के आज एगो हम भोजपुरी निर्गुण लिखले बाड़ी जौन आप लोग के सामने गावे जातड़ी। आपके छोटा भाई अब्दुल्ला राय भोजपुरिया आपके सामने गीत गावे जाता। ये हमारा आशा बा, विश्वास बा कि आप लोगों की पसंद हुई। भैया हमारे चैनल अब्दुल राही के जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और बेल आइकन वाला घंटी की जरूर दबाई। आई एगो लड़की बिया अपने नैहर में बहुत ऐसे आराम के लिए बिया, ओकर शादी होता अपने घरे जाती है, ससुरा जाती है। ओकर सास इतना नंगन बाड़ी कि तरह तरह के बात के परेशानी देतड़ी। लड़की बहुत सोच में बिया और ये अपने पापा के लगे फोन करतिया, कहतिया पापा हो शादी कैला बहुत बढ़िया कैला, लेकिन हमार सास ननद बहुत नंगन बालो, हमार जियल काल कर दिल बाड़ो। यही पर एगो गाना गाओ जातड़ी। हे गीत के माध्यम से आपके हम बताओ तड़ी, गाना सुनी और विचार करी। नैहरा में बड़ा सुख कैनी, लड़किया कहतिया कि नैहर में तो बड़ा सुख कैनी। नैहरा में बड़ा सुख कैनी, एक दिन ससुरा हम गईनी हो ना। सास मोरा मिलली नंगिनिया के जियल दुसवार कैली हो ना। सास मोरा मिलली नंगिनिया के जियल दुसवार कैली हो ना। नैहरा हो नैहरा में बड़ा सुख कैनी, एक दिन ससुरा हम गईनी हो ना। सास मोरा मिलली नंगिनिया के जियल दुसवार कैली हो ना। लड़की कहतिया शाम की बनावे जाई जब हम खाना, सास मोर लड़े लागे कवनो बहाना। शाम की बनावे जाई जब हम खाना, सास मोर लड़े लागे कवनो बहाना। ऐसा भइल बाटे शादी, ऐसन भइल मोर बियाह कि जिंदगी पहाड़ बैली हो ना। ऐसन भइल मोर बियाह कि जिंदगी पहाड़ भैली हो